बनवा के तरह उठाओ, बनवा के उठाओ। हेलो भैया, विवाह 8 प्रकार के होला। तनिके से बढ़ जी भाई, तनिके से विवाह 8 प्रकार के होला ना। वहां भाई लोग तनी घड़ी के देख के खाली 5 मिनट और ओकर बाद में लव के गीत गाई, प्यार वाला, मोहब्बत वाला। अब जाना तनी तारा लोग के उहे निक लागत है भैया। 4 प्रकार के विवाह उत्तम विवाह हो। 4 प्रकार के विवाह दैत्य लोग के खानदान में होला, राक्षस लोग के खानदान में होला। विवाह करो माने हमारा बात पर विचार करी। पहले हूँ शादी में शर्त रहे, आजो शादी में शर्त बा। त्रेता युग में शर्त रहेगा जय जानते बड़ा रोग बाबूजा। कृष्णा तू जाना तारा जो रोग बा हमारा पास है, तब वो खोद दल तो पछल जी जी। हार्दिक हार्दिक स्वागत बा, अभिनंदन बा, वंदन बा, बहुत बहुत रुपया पुरस्कार। अब विचार करो हमारा बात पर। त्रेता युग में शर्त रहेगा यही धनुष तोड़ हुई के साथ में सीता जी के शादी हुई। द्वापर युग में शर्त रहेगा ऊपर मछली बा और नीचे तेल बा, जे ही मछली के आंख में तीर मार दी वही के साथ में द्रौपदी के शादी हुई। कल युगों में शर्त में काका यही लड़का का 12 लाख दे दियो करे घर बाराती जाई। बात बाकी ना पहले रहे जे जात पात पूछे ना कोई, हरि के भजी से हरि के होई। अब आज जात पात पूछे ना कोई, पैसा दी समधी हुई। अब देखो जाना के लोग कहेला भैया लव विवाह, प्यार विवाह का भइल हो। ए बबुआ त फलानवा गांव के लड़की फलानवा संग भाग। ई कोनो नया बात ना हो। भगवान श्री कृष्ण कन्हैया के विवाह रुक्मिणी के भगाइए के कइले। ऊ कैसन प्यार रहे भैया, ऊ कैसन स्नेह रहे। ओ घड़ी मोबाइल के जमाना ना रहे, फेसबुक के जमाना ना रहे, व्हाट्सएप के जमाना ना रहे। ओ भाई ऊ कितना बढ़िया प्रेम रहे। एहू घड़ी के लड़का ए घड़ी प्रेम करता रहे, वीडियो कॉल लगा देता रहे सब। हम एजल सहतवार से गाड़ी जब हमारे हेने जब औए एगो पुलिया पर एगो लड़का वीडियो कॉल कइले रहे। का जाने कौना डीएसपी साहब कहे लगा देले रहे फोन, कहता हाय हाय ई जा तनी मोबाइल में कर छी जाए बाबा खत्म बड़ा का। हम तो ढेर दिन पर तारा से आज होता गौ नहीं तनी कुछ नया नया बात कह बाबा। अरे मुरलियों में छेड़ला तनवा, अब बनवा में नंद किशोर, अब बंसी बजवैया कन्हैया। ई कौन नाचे ओकर मुंह बुझाता। अरे कथी के हमारा में नाची तो ओकर का तू त बड़ा कमर। ए बबुआ बंसी बजवैया कन्हैया माखन चोर हो। चकावा चकैया बाछा बाछी औरी गैया प्रेम में हिलेला बाबा के पोछिया। प्यार कोनो बाजार में ना बेचला, प्यार पैसा से ना किनाला। चकावा चकैया बाछा बाछी औरी गैया प्रेम में हिलेला बाबा के पोछिया। दखनी रे मोरा दखनी रे मोरा मोरनी अरे थोड़ा बदल वसी अब बंसी बजवैया कन्हैया माखन पैसा नहीं मिलो, पैसा नहीं मिलो। ज्ञान करो बाबा प्रेम में के बात मूला नलवा का दोनों तरह हटा कर रख। ए बबुआ प्रेम में के बात मूला काट हो प्रेम के प्रेम में बात हो कि न मत खने प्रेम में के बरसे बंसी बजवैया कन्हैया माखन
दरबार में, राजा भीष्मक के दरबार में जकर एक ही बेटी रहली, जौना बेटी के नाम रहे रुक्मिणी। रुक्मिणी या जकर 5 गो लड़का रहले। रुक्मिणी मन में प्रतिज्ञा कैली कि यदि उनकर कथा इतना सुंदर बा तो कन्हैया जी कितना सुंदर हुई है। मन में प्रतिज्ञा कैली कि जब बियाह करब तो उनके से करब। जैसे एक घड़ी के लड़का लड़किया नहीं खस कहले जो करब तो तोरे से करब, और ना तो जिंदगी भर ही तरे रह हाथे पर। हाँ विचार करब अब हमारा बात पर। मन में प्रतिज्ञा करी रुक्मिणी कैसन होई है, उपरम के व्यापारी अभी न देखा ले यारी हो। बाबा फायदा खाती कायदा ना बिगड़ जाए, तारा बुझे के चाहिए। आई बड़ा जादू जी के बारात में वो फेरा मैंने खानी पवन सिंह ज्योति के बीच में तलाक हो गई, तो काहे ने जाके फरियाद भाई जाके पवन सिंह से काहे ने कह दे कि छोड़ ना तो जाए दो, वो छोड़ के बोल तो हम बानी नहीं यही पर चला लगा आओ ना जाए तो यही पर चलावा था ए जगह फेरा में नहीं आइल बड़ा जादू जी के बारात में। इनकरा थोड़े बुझाई कि जादू मतलब का होला। ए बाबा छतरी के 6 बुद्धि बाभन के 12 ओहिर के कही कब तक ले मारे जले मैं ना झाड़ गर्मी बबुआ तो कैसन होई है, उ प्रेम के व्यापारी बिना देखले यारी हो गई। सुन के कृत के कीर्तन उनकर डोले लागल मन, तो चाहे गारी मारी बाप महतारी हमर प्रेम के बीमारी। अपना मन में रुक्मिणी चिचिरी खींच ली कहली जे बियाह करो बियाह करो बियाह करो। 3 गो चिचिरी खींचली, तो चाहे अपना मन में रुक्मिणी चिचिरी खींच ली तो चाहे गारी मारी ए बबुआ तो हई देखत तो चाहे गारी मारी बाप महतारी हई देहिया सरकारी। भाई के नाम रहे रुक्मी, अपना बहन के शादी तय कर दिहलस केकरा से चेदी नरेश कमघोष के बेटा जेकर नाम रहे शिशुपाल। शिशुपाल से तो शादी तय हो गई। अब रुक्मिणी बोलावा तारी एगो पंडित जी के, ए बाबा पंडित जी का पाती दो। ए बाबा हई पाती लिही जाके कन्हैया जी के रौरा दे दे। देखता पाती ले जा द्वारिकाधीश कन्हैया जी के दे दिया। बबुआ भाला तब पतिहाया का समेरे देखे ओरिजिनलिटी में अरे लिखिए के अरे प्रेमा के पाती पाती भेजो लिखिए प्रेमा के पाती पाती भेजो कहूँ के करे जावा कहूँ के करे जावा है
देखी हरदी मट कोड़ भइले आ माड़वा गड़ावल गइले बाबा हमनी के रामायण महाभारत के कौनी हानि जा अपन नेव ना छोड़े के चाहे फायदा खातिर कायदा ना बिगाड़े के चाहे डरामा करो तब डरामा मत ना धबा एगो ले बड़े मर्द तैनी सनका के फेंक देल बलवंडा सारा भाई अब हम ओकर के मारो भाई तो हरदी मट कोड़ भइले रुक्मिणी लगली कपार धकर रोवे ए कन्हैया ओइबना तो बुझाता जे हमरा आसरा पर पानी फिर जाए कहतरी जे हरदी मट कोड़ भइले अमरवा गड़ावल गइले अरे अरे मरवा गड़ावल गइले बंधल बा मौरिया शिशुपाल मुरारी जी सुन के शादी के गीत अमरिचा ऐसन लागे तीत अरे मरिचा ऐसन लागे तीत कब देव दर्शन नंदलाल मुरारी जी बाती जब बोले भगवान श्री कृष्ण कहले के भाई देरी का करे चल घोड़ा है नधले रथ चालू कर दिले चलल घोड़ा द्वारिकाधीश ले घोड़ा चलल भीष्म के दरबार में भीष्म के राज में पहुंचल आज जब रुक्मिणी के भगवान कन्हैया देखल कहले कि ओ इहे हो ना बात बाजे कबो कृष्ण भगवान रुक्मिणी के देखले ना रहले आ कबो रुक्मिणी भी कृष्ण भगवान के देखले ना रहले तो शेर आ गइले करी है शिकार कहले कि चला हाय कुल का करी है सर चला तो शेर आ गइले करी है शिकार चलो देखा तरी जे कमना का मजाल बा कमना के बाई दूध पियोले बिया आज वीरन के भइल बा हत नाही वो आज वे बुझाई कि के करन बाटे कतना जोर ए के सूरज कोई भी है उजियार जब मुरारी के देखली शिकारी नियम सकुचा गइली भय भीतर नारी नियम त कन्हा झट से झपटल डगार भगवान कन्हैया धैले रुक्मिणी के गाटा कहले कि रुक्मिणी चलो यही रथ पर बैठो द्वारिका में चलो और रुक्मिणी के गाटा धो के उनका का रथ पर बैठा ले तब देखी तो कान्हा सब देखल तो कान्हा पहले जबरदस्ती अल्लाह के चलले के हुके न परल हस्ती अजय गई तीरी के दिहिला लगा रुक्मिणी के भाई देखलस कहल करे लो हमारा जियते जी हमारा बहिनी के एगो ओहिर के लइका लेके भाग जाई अरे अरे हमारा जियते जी हई हमारा बहिनी के लेके भाग जाई भगवान कन्हैया कहला के अरे मौगा दौल पहले बड़ा सा अरे कवना कमाई दूध पियोले भी अरे आओ सा अकेले आवा सो चाहे मैं गुड़ा आवास तरा थबा करो कले ठोकले अजान हमा परताल हमारा से लोहावा रे लिहल अरे नाही हटो हो गई कन्हा से
कही तो कौना कमाई दूध पियो लेबे आओ सता तो मौरमा मरैले तो धरैले शिशु पाल अब भाग चलल सेना पलटनिया दिहले दवाई भैया लड़ाई पहुना सार में भई तो बाबू रुक्मिणी बांध चलावे हाँ करो लगले कन्हैया मारे पहले जब मौर महले बड़ा तारा बहिनी के तारा बहिन के पट मौर बन मौर महले बड़ा मारे भगवान कन्हैया कहले जरा रुक्मिणी के लेके हम चल देहनी जब ना कमाई दूध पिए लेबे तो आओ अब देखो रुक्मिणी देखली कि अब हमरो भैया के जन्म खूबे वो गोल भरिया कोइली कहली कि एकरा के बकसी है जो जुलाई ए कन्हैया एकरा के छोड़ दी आखिर हो तो हमारे भाई ना देखा बाबा तू हमारा के मारे के बता तू प्रसंग से मारो प्रसंग में मारो लई में मारो अब हो एगो सारा लवांडा ई जा हमार बूढ़ा भैया के तोरी बहन का बोका कहीं का भैया अब रुक्मिणी कहली कि छोड़ दी जाए दी हो तो हमार भाई है अरे जी ही तबे नु साल भर में एक दिन तिलो तो लेके आई अरे जी ही तबे नु पौरा होती लेके आई हो लड़ाई बलदाऊ भैया गोले कृष्ण भगवान के बड़ भाई कहले के कन्हैया अरे छोड़ ना दो अरे जाए दो हो तो सारे ने काहे कन्हई दूर गति कैला सा मीठा बोली बोला रे रुक्मिणी के भाई जो रहे रुकुमी बड़ा गुमानी रहे क्रिया खा के निकल रहे कि जब तक अपना बहिनी के ना लेके आई तब तक फिर नगर में अपन मुंह ना दिखाई उहे हाल बा जे दाढ़ी पर के गिरल बानर त दाढ़ी पर के गिरल बानर आ जुधन के हारल वीर प्रभुनाथ बाबा सब करा से सब प्रकार के गाना बजना ना गावे के चाहिए आदमी चिन्हल जाला ए बलदाऊ भैया असाधा में उठाई कैसे साधा में उठाई कैसे बहुत बड़ गुमानी रहे जियल तबले मोह नहीं नगर में देखला बीचे डगरी में भोजपत नगरी बसावा क्रिया खा के फोड़ले बाटे अपन तो कबीर ये सभा में उठाई कैसे घर से चलल खा के अवकात बाहर क्रिया अब पासंग हाथ भइल पसेरी गई देखा और तोहरो लाइन क्लियर है भैया कहिए ले जाम कइले रहले हैं आज सुना पढ़ लिख के डॉक्टर बने हां
इंजीनियर बने हैं, कलेक्टर बने हैं। ए बबुआ ब्यास मत बने हैं। बड़ी गजन बा। आता ना गजन ब्यास बनला में पहले तो गाड़ी मारा तब का बबुआ भाव लागल। तब पासंग हाप भइल पसेरी गई तिरिया। ये तो बुझे के बा हर एक शिक्षा सबकरा के ना दियाला। हाथा ना पछहरिया के ना बोले के चाहिए। ठीक बा बोलो लेकिन जगह अछि ना। तारा लोग बुझाते नहीं कि के हो मेन के हमें बुझाते नहीं। लव लव के घानी ए बबुआ पासंग हाप भइल पसेरी गई तिरिया। काहे एकर लायक हो खताते एकर खातिर ए बलदाऊ सभा में उठाई कैसे रुक्मिणी के भगवान कन्हैया लेके गइले कहां द्वारिका में। अब विधिवत विवाह शादी कइले बबुआ द्वारिका में आइले तनके साथ त द्वारिका में विवाह शादी कइले। अरे मदन मुरारी ना तो गीतिया हटावे लिगावत बिटिया अब रिखभान दुआरी भगवान कन्हैया के रुक्मिणी के विधिवत शादी भइल। बोल दी कृष्ण भगवान की बोली कृष्ण।